श्रीविष्णवे नमः। अथ श्री अच्युताष्टकम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये। वल्लवे वल्लभार्यार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवा जित श्रीनिधे। अच्युतानन्त हे माधवाध्योक्षज द्वारिकानायक द्रौपदी रक्षक। राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः। लक्ष्मणेनान्वितो वानरः सेवितो गस्तसम्पूजितो राघवः पातु मां। धेनुकारिष्टको निष्टकृद्वेषिणां केशिहा कंसहृद् वंशिकावादकः। पूतनाकोपकः शूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा। विधुदुद्योतवत् प्रस्फुरत् वाससं प्राविडम्भोदवत् प्रोलसद्विग्रहं। वन्यया मालया शोभितो रहस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे। कुञ्चितः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः। हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे। अच्युतस्याष्टकं यः पठेत्तिष्ठदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं। वृत्ततः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वश्योर्हरिर्जायते सत्वरम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे
जानकी जानये वल्लवे वल्लभार्यार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः। कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपते वासुदेवा जिता श्रीनिधे अच्युतानंत हे माधवाध्योक्षज द्वारिकानायक द्रौपदी रक्षक राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरः सेवितो गस्तसम्पूजितो राघवः पातु मां धेनुकारिष्टको निष्टकृद्वेषिणां केशिहा कंसहृद् वंशिकावादकः पूतनाकोपकः शूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विधुदुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्राविडम्भोदवत् प्रोलसद्विग्रहं वन्यया मालया शोभितोरहस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेत्तिष्ठदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तिविश्वम्भरस्तस्य वश्योर्हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणीरागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभार्यार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः। कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपते वासुदेवा जिता श्रीनिधे अच्युतानंत हे माधवाध्योक्षज द्वारिकानायक द्रौपदी रक्षक राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरः सेवितो गस्तसम्पूजितो राघवः पातु मां धेनुकारिष्टको निष्टकृद्वेषिणां
नष्टकृद्वेषिणां केशिहा कंसहृद् वंशिकावादकः पूतनाकोपकः शूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विधुदुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्राविडम्भोदवत् प्रोलसद्विग्रहं वन्यया मालया शोभितोरहस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेत्तिष्ठदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वश्योर्हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभार्यार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः कृष्ण गोविन्द हे रामनारायण श्रीपते वासुदेवा जिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाध्योक्षज द्वारिकानायक द्रौपदी रक्षक राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरः सेवितो गस्तसम्पूजितो राघवः पातु मां धेनुकारिष्टको निष्टकृद्वेषिणां केशिहा कंसहृद् वंशिकावादकः पूतनाकोपकः शूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विधुदुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्राविडम्भोदवत् प्रोलसद्विग्रहं वन्यया मालया शोभितोरहस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं
यः पठेत्तिष्ठदं प्रेमतः प्रत्यहं पूरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वश्योर्हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणीरागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभार्यार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे रामनारायण श्रीपते वासुदेवा जिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाध्योक्षज द्वारिकानायक द्रौपदी रक्षक राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरः सेवितो गस्तसम्पूजितो राघवः पातु मां धेनुकारिष्टको निष्टकृद्वेषिणां केशिहा कंसहृद् वंशिकावादकः पूतनाकोपकः शूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विधुदुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्राविडम्भोदवत् प्रोलसद्विग्रहं वन्यया मालया शोभितोरःस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेत्तिष्ठदं प्रेमतः प्रत्यहं पूरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वश्योर्हरिर्जायते सत्वरम्